व च्वम्ह चाहिँ छु धकाः धाः थन खः ना, पण्डित सिंहानन्द शाक्य भिक्षु धकाः च्वयातःगु दु खला थन। अन क्वय् धकय् क्वय् छु च्वयातल? इति श्री स्वयम्भू धर्मधातु बाह्यस्य भट्टारकस्य पण्डित सिंहानन्द शाक्य भिक्षु कृत धाःबलय् थ्व शाक्य भिक्षु गय्म्ह पण्डित सिंहानन्द शाक्य भिक्षु धाःम्हय्‌सिनं च्वःम्हय्‌सिनं छु धाल? स्वयम्भूया जिं नां कयाच्वने, जिगु मतलब गुलि नं पाप दु, व चाहिँ छु धकाः धाःसा स्वयम्भूया नां कयागुलिं जिं फुक्क पाप मदय्‌केत लागि जिं स्वयम्भूया नां कयाच्वने धकाः धाःगु छगू वन का ला। पञ्चबुद्ध भगवान नमस्कार याये जिं धाःबलय् व स्वयम्भू द्यःथाय् छु दु लय् धाःसा पञ्चबुद्ध दु धकाः उखुन्हु नं धइने, वैरोचन, अक्षोभ्य, रत्नसम्भव, अमिताभ, अमोघसिद्धि। थ्व न्याम्हय्‌सित पञ्चबुद्ध धाइ का। व न्याम्हय्‌सित जिं नमस्कार याये धाल का खला। अले वया छु धाःसा लोचना मामकी पाण्डल आर्यतारायात नं धाःबलय् वइत नं धाःबलय् वइत नं नमस्कार याये याना धाःगु जुल का। उकिं छम्ह छु तारापिं मध्ये लोचना देवी, मामकी देवी, पाण्डला देवी, आर्यतारा देवीत नमस्कार याना धाःगु जुल का खला। अन वया छु ला, छलपोलया चरणय् कोटि जिं वन्दना धाःबलय् कोटि कोटि बिन्ति धाःगु पति करोडौं करोड बिन्ति धाःगु का। कोटि धयागु 1 करोड धाःगु का। 1 करोड धयागु गुलि? लाख लाख सछि थाय् जुल ला 1 करोड जुइ का ला। खः स्यू होला। उलि तक वन्दना धाःगु का। अले स्वयम्भूया नाम काये दक्व पाप मदय्‌के धुंकल व। छलपोलत जिं मतलब नां काये, जिगु पाप फुक्कं मदय्‌केत जिं छपिन्त नाम काये धाल का। आः जिगु दुःख छलपोलं करुणा स्व हुने, स्व हुने धाःबलय् छपिसं स्वया बिज्याहुँ धाःगु का। न्हापाया भाय् का थ्व। जिगु दुःख छलपोलं करुणा दृष्टि तयाः स्व हुने मखु ला। कलियुगय् जन्म जुयाः पाप चेष्टा जगत, थ्व कलियुगय् जिं जन्म जुयाच्वना हं, तर छु धकाः धाःसा पाप चित्त जक मतलब यक्व दयाच्वन धकाः धाःगु का थ्व। चेष्टा धाःगु चित्त धइथें तुं खँ ल्हाःगु का थ्व। अले थ्व गु मतलब पाप दुःख खः, व दुःख फुकेयात नित्य धाःगु, न्हिं न्हिं धाःगु का। छिके शरण धकाः धाःगु, छलपोल, स्वयम्भूयाके जि शरण वया। उकिं जि स्वयम्भूया नाम काये दक्व पाप मदय्‌के धकाः धाःगु धुंकल जुल। छलपोलं क्यनातल, छु क्यनातल धाल धाःसा छलपोलं थ्व संसार दय्‌कातल। छपिन्सं थ्व संसारय् राग दु, द्वेष दु, मोह दु धकाः क्यनातःगु का। छाय्‌धाःसा थन चाहिँ नि छु धकाः धाःसा दक्व दिक्वं राग दु नि, हला। वं वइत, वं वइत द्वेष यानाच्वन, हला। अले न्ह्यागु खंसां मोह वयाच्वन। छलपोलं छु क्यन? राग, द्वेष, मोह दि क्यनाः माया व्याप्त जुय्‌का व धाःबलय् छु धकाः धाःसा थन फुक्कं माया माया जक क्यनातल, राग, द्वेष, मोह जक क्यनातल। अले फुक्कं माया जक भुले यानातःगु जुयाः भजलपे मफु जिं हं, जिं व धाये मफु हं, भजलपे धयागु जिं मतलब छु ला हं, उकियात प्रस्तुत याये मफुत, धाये मफुत, जिं भाःपिले मफुत धाःगु का थ्व। भजलपे धाःगु थथे ट्याक्क मिले जू छु ला धाःसा थथे मतलब माया व्याप्त जुइका व जिं भाःपी हे मफुत धाःबलय् न्हापाया भाषां भजलपे। अले दशांकुशल पाप खना धकाः धाःगु पति त्राहि जुयाच्वना जि धाःगु, दशांकुशल धाःगु पति झीगु ल्हातं याइगु पति स्वंगू पाप का। छु याइगु धकाः झीगु म्ह याइगु धयागु का। झीसं छु छु याये धकाः धाःसा खुया काये का। हला। झीसं म्ह याइगु जुल का ला। अन वया छु धकाः स्याये का। प्राणीपिन्त स्याये नं झीसं म्ह तुं याइ का। अन वया व्यभिचार याये का। हला, थ्व नं म्ह तुं याइगु। थ्व स्वंगू नं पाप धकाः धयातल का। हला, अन वया वाक धकाः धयागु म्हुतुं याइगु का। म्हुतुं याइगु छु ला फथा फथा खँ ल्हाइगु का। हला, चुकुलि खँ ल्हाइगु का। छं व स्यू ला व, व छ खय्‌म्ह का, अय्‌म्ह का धकाः ल्वाकेगु का। म्हुतुं याइगु पाप जुल का। हला, अन वया छ फलानाम्ह का, छ सीम्ह का, छ झकनीम्ह का धइगु पति खँ ला। हला, अले चुकुलि जुल, थ्व थ्व आदि इत्यादि प्यंगू दु का। थ्व म्हुतुं हे प्यंगू पाप याइगु दु झीत। अले मनं मनं स्वंगू याइगु का। मनं मनं छु याइगु स्यू ला? वइ गुभासकं जियाच्वं वइ मज्यूसां ज्यू। व छेँ दंगु पति भर्र कुतुं वःसां ज्यू। हला? व छेँय् छु धाःसा येँ वनीबलय् ठक्कर नयाः सीसां ज्यू। त खः कि मखु, व खला? मखु ला, मवः ला? ए, झी नं वः। मखु रे या, झी थथे वइ कि मवइ धयागु का। छपिनि मवल खः रे या, अथे वइगु त नं पाप का। धाइगु ला मधाइ ला? मवय्‌के माःगु रे थन। वइत पाप धाःगु रे। मवः बांलाः लात नि, धर्मय् नाच्वं जुल नि का। ए, वय्‌के मज्यू रे, अथे वः धयागु। आः गुलिगुलिसिनं धाइगु मखु ला, व बदमास अन वनीबलय् चाहिँ ल्याहां वये माय्‌क वःसां ज्यू धकाः धाइगु खः ला। व चित्तं धाःगु का। व थथे याये मज्यू। सम्झे जुइ बांलात नि। व हे धयागु छु थन धाःगु हे व धाःगु का। आः मस्याच्वनीबलय् वल ले। व दशाकुशल पाप हे। दश अकुशल धाःगु का। दश अकुशल धाःगु, दशाकुशल धाःगु, झीत आः झी धायेबलय् जक वास्तविक धाःगु छु दशा कुशल धाःगु। धायेबलय् दश नाप मिले जुयाः दश अकुशल धायेबलय् मभिंगु ज्या। व दश अकुशल पाप धइगु त। व खनाः त्राहि जुयाच्वन धाःसा ला ग्यानाच्वन हं, छाय् धाःसा वया धयागु का। जिं मयाना धकाः छपिन्त धयागु थन थाय् लाक आन्सर वल का। छपिन्सं आः जक मयाक म्हिगः यानाच्वंगु दु का। हला? अथे धयागु मखु रे, हँ। छपिनिगु मतलब जुल धाये फइ मखु जुयाः ला पाप खनाः त्राहि जुयाच्वन धकाः थन धाःगु हो। आः छपिन्सं याःगु जूसा ला थन त्राहि जुइ हे माः, जिं यानागु हे मखु धाइ नि। हला? तर छगू हानं बाखं कने ला। छम्हय्सिया, छ मतलब जुल ला याकः मिसा छ, मखु ला, आः छ मतलब जुल ला नये त्वनेगु नं मदु धकाः धाल, आः छ हाला हिला च्वने मते, सुनानं छन्त जुल नये धुन धाःसा नये मधुन धाल नि, अले मेपिन्सं छकू निकू बी धयाच्वंगु जुयाच्वन का। आः मेपिनिगु खँ न्यन, मखु ला, अले ध्वंमा छं जा नये धुन ला मधुनि धाइ जुयाच्वन का, मखु ला, अय्सा न्ह्याम्हसां छकू बी हइगु जुयाच्वन का। हानं व नं नइ, मेपिन्सं धाल, ध्वंमा छं नये धुन ला मधुनि। आः भुलि जक मधुनि, मधुनि धयाः नयाच्वनीगु पति हं। धयागु छु धकाः धाःसा, व मधुनि, मधुनि धयाः मखु खना त मखु ला। अले लिपा थ्व बुरी मतलब जुल धाःसा न्ह्याम्हय्सितं नं नये मधुन धाइम्ह पति का धकाः धाल। छं नये धुनसा धुन धायेमाः। छन्त मतलब नये मधुन जक धयाच्वने ला। छं धाःसा नये मधुन, मधुनि धाल, जिं मधुन धकाः धया धमाधम नयाच्वन। आः जिके नं यक्व दु, मखु ला, वं नं बियल, वं नं अथे मसल ला अथे जुयावनी धयागु का। उकिं आः थुलि ला छु जुल ला, जिं न्हापा यानाच्वंगु पाप गुलि दु, गुलि दु, जिं मस्यू धया। नकतिनि धाःसा जिं मस्यू। आः व यानागु पाप मदय्कं ला छगू खँ, जि थ्व दुःख जुयाच्वंगु खइ मखु। व पाप खनाः आः त्राहि जुल। आः जिं मयाना खः। आः मयाना खः धया। न्हापा निपा यानावल जुइ ला, जिं चाय्कं मचाय्कं यानावल जुइ ला। व खनाः जि त्राहि जुयाच्वन धकाः सुनां धाः, सुनां धाःगु मखु, थन पण्डित सिंहानन्द शाक्य भिक्षुं धाःगु धयागु का। वइत जुल धकाः धयागु का। वइत जि व दशाकुशल पाप खनाः जि त्राहि जुयाच्वन बा भगवान स्वयम्भू। मखु ला, उकिं जुयाः छु धाःसा व पाप जि मतलब लुमंकाच्वना। उकिं छलपोल स्वयम्भूयात जिं नां कयाच्वना। जिगु दक्व पाप मदय्केत जिं नां कयाच्वना धकाः व भिक्षुं धाःगु झीत चाहिँ नि छु धाःसा थुइकेत धाःगु जक धयागु का। झीसं धयाच्वनागु मखु, आः ब्वनाबलय् झीसं नं धयागु जुल का। हला। अन वया छु धाः छलपोलं क्यनातल व वन का ला। अन वया बुये सिये जन्म काये धाःगु छु धाः, हानं बुइ, हानं सी, हानं जन्म काइ, मखु ला। थ्व चक्र चाःहिलाच्वनीगु अति दुःख सिया सिल हं जिं। थ्व दुःख हे खः, च्वना जि थ्व संसारय् मायाजालं अपाल। थ्व हे मायाजालय् चक चक हिकाः जि च्वनाच्वना। आपालं सर्वसत्त्व प्राणीपिन्त छलपोलं रक्षा या। थथे जुयाच्वंपिं प्राणीपिन्त, अय्‌पिं मतलब दुःख सियाच्वंपिं पापीपिन्त छपिन्सं जितः जक रक्षा याये मखु, फुक्कसितं रक्षा या धकाः वं नां काल का। हला, उकिं थ्वया मदय्केत छपिन्त नां कयाच्वना, स्वयम्भूया नाम कयाः धाल, व अप्वः जुल का। अले छलपोलं बियातल थ्व शरीर छितः तुं धाःगु छु धाःसा, अष्टशृंगमयं मेरु चतुर्द्वीपं प्रशोभितं सप्तरत्नसमाकीर्णं दध्यनुत्तरदायिने गुरुभ्यो बुद्ध धर्मेभ्यो संघेभ्यो निर्यातयामि भावेन आत्मानं भावेन सम्पूर्ण रत्नमण्डलं धकाः जिं ब्वनाच्वना का ला। स्यूस्यूपिन्सं, मस्यूपिन्सं त्वलां स्वयाच्वनी का थ्व। व धयो रत्नमण्डल द्वले पय्‌बलय् छु धायेमाः धकाः धाःसा, छलपोलयात जिं छु जक छाये हो। हला? सुमेरु पर्वतंनिसें कयाः, थ्व पृथ्वी छगलंनिसें कयाः, थ्व ब्रह्माण्ड कयाः, सारा दक्व दिक्वं छाये हं छपिन्त। गुलि जक छाइगु जुइ। उलि जक मखु कि जिगु थ्व शरीर नं छलपोलयात धकाः छानातये धुन झीसं। रत्नमण्डलया छानातये धुन। व धाःगु का थन। जिं थ्व शरीर छपिन्त, छं दय्‌कातल जितः थ्व शरीर, छपिन्त तुं खः धाःगु का। छलपोलं बियातल धाःबलय् छपिन्सं बना यानातल जितः। आः जि थ्व शरीर छितः तुं छाये धुन हं। भजन नि याये जिं धाः, छपिन्त नि लुमंके हं जिं आः। हला? तर जिं छपिन्त थ्व छाइगु जुल। अय्‌सां छपिन्त जिं लुमंके भजन नि धयो, भजन याये धकाः धयो, थथे झी पाठ ब्वने स्तोत्र याये धकाः धाःबलय् भजन नि याये धाःगु। व छु गय् याये ला? जिं नं फक्व, जिं नं सया थें याये हं, सः थें मसः थें जिं याये धकाः धयो थन धाःगु। आः वं छु हानं व चिधं जुल का व। छु भिं नं मस्यू वं, छु मभिं नं मस्यू वं जिं। मखु ला, शुभ अशुभ मस्यू जिं नं। थ्व थ्व यात ला भिनी धकाः नं मस्यू प्रभु जिं, थ्व थ्व यात ला मभिं धकाः नं जिं ला भक्तिभावं जक ब्वना हो। छपिं खनाकिता नतमस्तक जुयाः ब्वना हो। जिं अशुभ शुभ मस्यू हं। उकिं छलपोलके नां कयाः दक्व जिगु जिगु पाप मदय्केत छपिंके नां कयाच्वना धकाः व भिक्षुं धाल का। नित्य मखु थ्व संसार, नर जन्म जुयाः, नर धइम्ह मनू, थ्व संसार धइगु हे छन्हु मदयावनी तिनि, झीपिं नं सिनावनी तिनि। उकिं नित्य धइगु न्ह्याबलें दइगु मखु, थ्व संसार धइगु न्ह्याबलें दइगु मखु। उकिं झी मनू जन्म धकाः धइगु नं नर जन्म जुयावः धाल, झी नर जन्म नं छन्हु नित्य मखु, थ्व नं मदयावनी तिनि। ग्वल तःधि च्वने आः व बोडीग्याना फ्वने ब्यु हं। गुलि जक च्वनेगु थन? थ्व हानं जन्म जुया, हानं मृत्यु जुया, हानं जन्म जुया, असंख्य याना वये धुन जुइमाः जिं। आः गुलि जक म्वाये प्रभु, गुलि जक सिनावने, आः ला छपिसं बोधि ज्ञान बियाबिज्याहुँ जितः धकाः बोधि ज्ञान फ्वं जुयाच्वन का। बोधि ज्ञान धइगु स्यू होला। बोधि ज्ञान धइगु बुद्धत्व फ्वंगु का। भगवान बुद्धं बोधि ज्ञान सिमा क्वय् च्वन मखु ला? सिमा क्वय् च्वनाः बोधि ज्ञान। आः छिं जितः मदय्सा ला जितः नं बोधि ज्ञान बियाबी धकाः वं क्वमुल जुयाः फ्वंगु। ग्वल तःधि च्वने आः ला गुलि तक च्वने जि आः? बोधि ज्ञान याकनं जिं छपिंके फ्वनाच्वना हं। छु यात ले बोधि ज्ञान धाल? सुखावती भुवन, सुखावती भुवन अमिताभ तथागतया थाय्‌यात सुखावती भुवन धाइ का। अन बास ब्यु व ननानं धाः। आः ननानं धाः छकः धाये का, सुनां स्यू? नेवाः व भाय् व हला। हँ? मखु या, धाये फु ला धइगु का। ननानं धइगु याकनं धाःगु का। ननानं धइगु पति दुने यक्व वइ का। झी पुलां भाषां ननानं धाः, याकनं धाःगु का। वं छु धाल धाःसा, सुखावती भुवनय् बास ब्यु, याकनं बास बिया बिज्याहुँ, स्वयम्भुइ नाम कयाः दक्व पाप मदय्के धकाः स्वयम्भुइत नां कयाः थःगु पति भाव विभोर यानाः सिंहानन्द शाक्य भिक्षु गुम्ह कि पण्डित खः, वं ब्वनाच्वन। अले वया हे ब्वनाच्वंबलय् ल्यूल्यू झीसं नं ब्वना धइगु का। ब्वनाबलय् छु थुल धकाः धाःसा, ए, स्वयम्भुइत चरण कमलय् वनेत स्वयम्भु द्यः चाःहिलेबलय् थ्व ब्वनीगु जुयाच्वन खनीसा धकाः झीसं सिल। आः थ्व चाहिँ नि ब्वनेगु झीसं यानाच्वनागु का। आः उके थुके भाव थुलि हे।